उन साथ साथ हमारे शंकर जाधव, ये हमारे नायके सामुती पण एक 11 रुपया देणे वाळ छ। धन्यवाद। शेवट शेवट भजन समाप्त करू छु। मेरे भाइयो, अब आपण सुद्धा वेळ छ। आबच आपणे भजतो आज पुन्हा छेनी करत। आबा राम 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 राम। कोणी आये वा साथ संगत कोई। परिवारेर भरोसे मत बेसा। वा भाई वा। केरो शिवा जगेती मीठो बोल जाओ। अरे देवो, पेनेरो खातो खोल जाओ। बोल भाई बोल। फेर रोटो कोनी आवे आगे रो देसा। राम, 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 राम। आयो बाबा। वा भाई वा। फक्त साबी जेन मारो मारो केरे छा, कोई छेनी। जन हे सुखाचे, जन हे सुखाचे, दिल्या घेतल्याचे अंतकाळी छे तुझे कोणी नाही। जन, ई परिवार पसारो, ये भिया, सगळा सोयरा आपण कोई छेनी, कोई छेनी। एक कडी केरो छू, एक तमने सदरच काई का सांभळो आणि समजो, सांभळन समजो। मेरे भाइयो, ए समजो रे, समज लो भडा। आगळ आयुष्य आपलो थोडा। वा, वा, वा। हा, प्रेम जगेती जोडा। समजो रे, समज लो भडा। आगळ आयुष्य आपलो थोडा। हा, प्रेम जगेती जोडा। भजने माईती शिके सारू। सांभळो रे, सांभळो भडा, घणो आयुष्य आपलो थोडा। महाराज कत नेहमी, अल्पायुषी मनुष्य देह, सत्य गणी लेते अर्ध रात्र काय, पुढे बाल तव पीडा रोग क्षय, मग भजनाची काय उरले पाय का। 100 वर्षेरो आयुष्य जर आपण गणना समजो रे, समजो रे, आगे आयुष्य थोडा, प्रेम जगेती जोडा। हे अल्प आयुष्य आपलो देह। अल्प आयुष्य निंदे मको। करता मरो तो कोरा। आगे आयुष्य आपलो थोडा। प्रेम जगेती जोडा। असरा केतानी सांभळो रे, भजने भेटे तो सांभळो रे, सांभळो भडा। घणो आयुष्य आपलो थोडा, कमी आयुष्य छ आपण। आपण काई मारा 1000 वर्ष बचाव छ काई? इमे तिमेती कोई 100 वर्ष केले, पण 60 म 85 म अटॅक आरो, अटॅक। अरे। अरे, पण आपण काय वाचा, काय? अरे। बाबा सांभळो रे, सांभळो। आगे आयुष्य आपलो थोडा। हा, प्रेम जगेती जोडा। ए, अल्प आयुष्य देव देह। अल्प आयुष्य निंदे मजा। बस करावं को थोडा। नानक्या बळे म काई कोनी करो। वा, वा, वा। कोई वागे जनावर सरो। बोल, बोल, बोल। कन कोनी रे तो खामोरा। सांभळो रे, सांभळो। ताण हेगे छा। आंगाडी नानके हाते, नानके हाते दनेर माई तीन तीन वार लढाई करते ते, पण आधे घंटार माई हमारो मिट जातो महाराज। अब दसे कोई हमारो जर पेटेर माई जर डाऊट जर आवो भिया, तो महाराज माणस मरेस्तानी भुले जायेस। काई? का हम अब हुशार है, साणे हेगे जगह, साणे। अरे कैसे साणे? अब बिगड़ गया, अब बिगड़ गए। अब देखो, ए नानक्या पणेमा काई कोनी करो। आहा। कोई वागे हम करो सारो। अरे भाई वाह। अन कोनी रे तो ह्या बोरा। सामळो रे, सामळो बोरा। घणो आवे से आपणो बोरा। नानक्यापणेमा अज्ञानी वेते, लढाई करते ते, मारते ते, चोरी चपारी कर लेते ते, पण हम एक हे जाते ते, एक। जरा हमारे कन समभाव है तो समभाव। अब हमार माई अहंकारच, अहंकारच, गर्वच, अभिमानच, अब जमेवाळो छेनी, जमेवाळो। अरे देवा, जरी येळ पुरता वेगो होय तो छोड दो आणि प्रेमे नातो जोड दो, नातो। ए तरुणपणेमा खूब कमायो। आहा। हवा हवा प्रेम योग गमायो। बोल, बोल, बोल। आबा छातीमा उमटे फोडा। सामळो रे, सामळो फोडा। प्रेम जगे दी जोडा। ओ, तरुणपणेमा खूब कमायो। अभिषेक माये। बोल, बोल, बोल। ये छातीमा पडगे फोडा। ये गौरावे से। अरे भाई। अब हम जवान हेगे, तरुण हेगे, धष्टपुष्ट हेगे, हाव हाव्यासे थे आप। खेती, माडी, घर, गाडी, बंगला साबित कर लिदे, पण अब हमारो प्रेमच गमागो, प्रेमच। या तरुणपणेमा खूब कमाये, हाव हावीसेमा आयुष्य गमाये, संसार सदा असा हमारे छातीर माय तातो भडकलो जोरोच, छाती फोडा हेरे फोडा। अरे घरे गमारे, काई कोनी येते जना महाराज, फांगेर भाजी खाता आदमी सुखी वेते। अब हमार घरेमा खूब काई छ, हमार घरे दाळ छ, से छ, तो अब हम नहीं खातो है, हमें जळजळ हेरो, जळजळ। काई करिया, कमातानी काई फायदो? पण हम तो ना समजन लानी, समजन। तो भाईयो, तो बंधूनो, सेवादास महाराजांनी एक शब्द प्रार्थना आणि कार्यक्रम थांबवतो। तारे नमेती दुनिया धावात, कर रे रे बाप सेवालाजी रे भो। अरे। आजो सेवा भो, आजो रे। अरे नामेती दुनिया धावा, कर रे रे बाप सेवालाजी रे भो। आजो सेवा भो। अबे बोलता बोलता वेळ ज्यादा वेगी है, तमारो आभार व्यक्त करतानी म आता थांबरो छु। मारे सामती घणी हुई सेवा, शब्देर अपशब्द, तुटे फुटे शब्द येत क्षमा करन सांभळे छो। ई घणी हुई सेवा म यासाठी पहिले देवी देवता, श्रोते जन आणि स्वर्गीय हमारे परशुराम बापू आणि माता माऊली मामीरे चरणी अर्पण करन सेवानाथ मारे पुरता थांबू छु। पंढरीनाथ भगवान की।